अभिनेत्री कोन हवे यहाँ अभी? एमे हवे हेमा शुक्ला। जी। अभी कुछ कुछ बहुत सारा एल्बम वगैरह देखे हूँ मैं, हाँ, ज़्यादा जी। तो। अच्छा भैया, तो अभी जो है आपके चैनल में थोड़ा से वीडियो वगैरह कम आवत हे, हाँ, तो एकर बारे में दर्शक मन के कमेंट वगैरह आत होही, हाँ। तो ओमन ला का बोलना चाहत हो आप मन? बिल्कुल, ओकर बारे में सबसे पहले तो माफ़ी मांगना चाहत हूँ कि मैं हाँ रेगुलर वीडियो नहीं दे पात हूँ। वो दे 4.5 लाख अउ खंगे धन 3 मिलियन हो जाही, तो संगवारी अब सीधा बोकरा। हाँ, बोकरा नहीं, वो टाइम के बाँचे संगवारी हो। नहीं, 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 बहुत जो तो अच्छा, ये बताओ, अभी कौन से मूवी के शूट चलत हे, आप मन के रोल का हवे एमे? तो अभी कैसे लगत हे आप मन ला साथ में सबको एक संग, पहली मूवी हरे शायद एक संग काम करत हो, हाँ, अमलेश भाई के साथ फर्स्ट मूवी में काम करे के मजा ही अलग है, बहुत ही बेहतरीन। दिन ह तो एकदम मस्ती से गुजरत हे। तो संगवारी हो, हमर साथ अभी अमलेश नागेश भैया। तो सबसे पहली भैया ला हमर चैनल में फिर से स्वागत है। सबो को जय जोहार, प्रणाम। भैया, अभी बताहू कि अभी यहाँ का चलत हवे? संगवारी, यहाँ शूट चलत हवे। फिल्म के नाम हवे गुइयां। और जेकर डायरेक्टर है मनीष मानिकपुरी जी, जी। प्रोड्यूसर मोहित साहू जी है। जी, जी। बहुत सारा पिक्चर बना है। जी, जी। तो बस ओकर शूट चलत हे दल्लीराजहरा के एक ठो गाँव हवे बरसा टोला, बहुत सुघर गाँव हवे। जी, जी। जो हमर जो गाँव रथे, कल्चर रथे छत्तीसगढ़ के, जी, जी। स्टोरी इसने मांग करे थे, तो ये वही शूट करत हन। जी, जी। और ये कौन से नंबर की मूवी हुई है आपकी? ये मोर दूसरा, तीसरा भी हो सकते है। काबर के एकर बाद टीना टप्पर भी है, हाँ, लेकिन वो शूट नहीं हुए है। नहीं हुए। अभी कुछ पता नहीं चले है, लेकिन वो ले शुरू आ गए। ओकर बाद ये पिक्चर ह कब रिलीज होही पता नहीं, जी, जी। काबर के अभी शूट चलत तो डायरेक्ट पता नहीं चला, लेकिन सितंबर में हो सकते हैं। जी, जी। अब देखते हैं। तो संगवारी हो, एक के बाद एक बहुत धमाकेदार मूवी जो है भैया के आने वाला है, तो कंटिन्यू भैया ला मया दुलार बनाए रखो। बिल्कुल, बिल्कुल। और अभी आप मन के टेक वगैरह होत रहिस शायद पहुँचे तो? हाँ। ठीक है, तो अच्छा, ये अभिनेत्री कोन हवे यहाँ अभी? एमे हवे हेमा शुक्ला। जी। अभी कुछ कुछ बहुत सारा एल्बम वगैरह देखे हूँ मैं, हाँ, ज़्यादा तो पहली बार मिला, मैं भी नहीं जानत रहे हूँ ज़्यादा, जी, जी। लेकिन रील्स वगैरह में देखे रहे हूँ, जी, तो वो हाबे से बोले, तो चलो ठीक है भाई। और ओकर अभी गाना रहिसे, का गाना है रे? मोर हृदय में बाढ़ आ जाथे। हाँ, मोर हृदय में बाढ़ आ जाथे। तो संगवारी हो, नितेश भाई ले भैया पूछत हे। हाँ, वही गाना, मोर हृदय में बाढ़ आ गए ऐसे करके। जी। मन मा मया के ठिकाना नहीं है रे। जी। एमे एक्ट करे है। जी। मैं भी वही से देखे हूँ। जी, जी। तो बहुत सुघर है। जी, जी। तो अउ कुछ का बोलना चाहत हो दर्शक मन ला, जो आप मन ला इतना ज़्यादा मया दुलार देवत हे अभी जो मूवी वगैरह आवत हे? मैं तो बस यही बोलना चाहूँ कि भाई सन जैसे कि दूसरा बार मुलाकात होत हे, इसने हमेशा आप मन से मुलाकात होत रहय, वो यूट्यूब के माध्यम से होय, चाहे प्रत्यक्ष रूप से रहय, अप्रत्यक्ष रूप से रहय, बस आप मन से जुड़े रहो, अतना मया दुलार देत रहो, और अतना मया दुलार दे हो, मोला शुरू से देत हो कि आज मैं हाँ फिल्म में लीड करत हूँ, जी, जी। आप मन के आशीर्वाद है, आप सबो झन के मया दुलार है, तो इसलिए बस मैं बना रहूँ, मैं आप मन ला एंटरटेनमेंट करे के कोशिश करत रहूँ, भरपूर प्रयास करत रहूँ। जी, जी। और ये फिल्म के स्टोरी थोड़ा सा यूनिक हवे और लिखे मैं ही हाबो। अच्छा, आप ही के, आप ही, हाँ। अच्छा। तो सर ला बताएन कि ऐसे ऐसे सर ऐसे करके, तो फिर सर मन ला भी पसंद आइस। जी, जी। और मानिकपुरी जी सर है, पूरा स्टोरी ला अच्छा बना दिस। जी, जी। ओकर मन के विजन से चार चांद लगा दिस। लिखते रहेन, अड़वा जड़वा लिखते रहेन, जी, जी। लेकिन बहुत सुघर बना है, बहुत अच्छा से डायरेक्शन चलत हे। अच्छा भैया, तो अभी जो है आपके चैनल में थोड़ा से वीडियो वगैरह कम आवत हे, हाँ, तो एकर बारे में दर्शक मन के कमेंट वगैरह आत होही, हाँ। तो ओमन ला का बोलना चाहत हो आप मन? बिल्कुल, ओकर बारे में सबसे पहले तो माफ़ी मांगना चाहत हूँ कि मैं हाँ रेगुलर वीडियो नहीं दे पात हूँ। मेन बात एकर है कि ले शुरू में जब जा रहे हो ना पिक्चर शूट में, तो ठोली कर दे रहिन हे, तो काय कर दे रहिन हे? ठोली का। काला कथे? टकला कथे। टकला, अच्छा। अरे यार, तो ठोली नहीं जानस के लिए। दूधी मुड़ी रोक दे रहिसे, ठीक है? जी, जी। और ओमे के लुक हा, गाना में देखो हो कि अलगेच रहिसे, तो वो भैरा का गानी बनत रहे, मोर जतना कैरेक्टर नहीं बनत रहिसे। जी, जी। फिर एक कन बाल बढ़ाओ, और अब वीडियो बनाहूँ से करके एक आध वीडियो डालो हूँ, जी, जी। तो वापस फिर प्रमोशन वीडियो में चल दे, तो फिर वहाँ कटवा दिस बाल वाला। जी, जी। तो फिर वेट करत रहे, तो ये दिले दे कितना बाढ़े है, तो ये पिक्चर में पुष्पा। हाँ भाई, ऐसे के भाई। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन अमलेश भैया। अब मैं बाकी कलाकार मन से आप मन ला मिलाथों, साइड में बैठे हवे नितेश, ए गवा के कैसे लगा, वो हाथ दे फोटो शूट चला संगवारी हो, देख सकथो, ओती देखा ना, तो देख सकथो संगवारी हो, लगातार फोटो शूट वगैरह चलत हे। तो संगवारी हो, लगातार जो है भैया हा, ये देख सकथो फोटो शूट वगैरह चलत हे भैया के। और हमन 2 मिनट गोठ बात करथन, बहुत टाइम हो गए फोटो शूट करत करत देख डरेन। और ये देख सकथो नोनी मन घलो ये साइड, इसे होत भैया, ये देख सकथो एती फैन फॉलोइंग भैया मन के, अमलेश भैया, नितेश भैया, आरआर मास्टर। ये नोनी मन मास्टर भैया ल बड़ देर के पूछत हे, "कहाँ है नींबू चाट ले वाले?" कहिके। लेकिन पता नहीं धर क्या है नहीं, कदे कर चाट के सूत गए, समझ नहीं आत भैया, तो खोजे बर जाबो। फिलहाल भैया से बात करथन। तो सबसे पहले हमर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है पूरे यूट्यूब परिवार की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद भैया, ये मोर दूसरा बार हरे शायद, है ना? जी, जी। और तोर चैनल एक पवित्र हो गए मोर आए ले। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। ये अउ खदर बसर हो गया। जी, जी, जी। तो नहीं, नहीं, बहुत बहुत धन्यवाद भाई। और सब जन के जय जोहार, जय श्री राम, और पाँव परथों सब जन के, और कुछ भी। तो भैया, अच्छा ये बताओ, अभी हमन कौन से जगह में हन, का चलत हे, एकर बारे में थोड़ा सा बताओ आप। तो संगवारी हो, हमन अभी मोला मतलब बताई गिसे कि हमन अभी जमीन में हवन, इसी के, इसी कहता हमन अभी लैंडिंग करने ऊपर हन। हाँ, अभी ये हरे का बरसा, का बरसा टोला। बरसा टोला। अब भैया के गांव के तीरे में हवन जी। हाँ। तब हमन कुकरी उकरी नहीं लाए हे, सोझे आगे खाली हाथ। घर में बनवा के रखे हूँ। 2 मिलियन, 1 मिलियन कह रहे ना, 2 मिलियन हो गए, ओकरे से सीधा कुकरी बनवा के रखे हूँ। वो तो 4.5 लाख अउ खंगे थन, 3 मिलियन हो जाए तो संगवारी अब सीधा बोकरा। हाँ, बोकरा नहीं, वो टाइम के बाँचे संगवारी हो। नहीं, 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 बहुत तो अच्छा ये बताओ, अभी कौन से मूवी के शूट चलत हे, आप मन के रोल का हवे एमे? तो अभी हमर मन के मूवी शूट चलत हवे, मतलब गुइया के, जी, जी। जिनमा हमर बड़े भैया अमलेश नागेश भैया हीरो हरे, और एक डायरेक्टर हरे मनीष पानीपुरी भैया, जी। है ना, और एक डीओपी हरे रजत सिंह भैया, रजत सिंह राजपूत भैया, और एमा हीरो के दोस्त के रोल करे हंव, जी। अलवा जलवा झटका के नाचे, जी, तो नहीं आवे। बाकी सीखत हन, और अमलेश भैया और मनीष भैया और जितना सब टीम के पुराने जितना कलाकार है, सब से सीखे के मौका मिलिस हवय, जी, बहुत अच्छा लगिस हवय। जी, जी। और बिकट मजा आथे शूट में। जी, जी। हाँ। ये खुश रहो भाई, ऐसे नहीं लगा यार। ये मस्ती करत। तो भैया ये बताओ कि अभी कितना दिन हो गया यहाँ शूट वगैरह चलत? हमन ला करीबन 8-9 दिन हो गए हवय। जी। हाँ, और अभी शायद उतके दिन और चलही शायद। जी, जी। तो ये आपके पहला फिल्म है कि एकर से पहले फिल्म वगैरह करे हो? ये हमर दूसरा पिक्चर है। एकर से पहले मैं कका जिंदा करके पिक्चर करे हूँ, वो शायद 1-1.5 महीना के अंतर्गत जी, जी। आज ही रिलीज हो जाही। और ये दूसरा पिक्चर है। जी, तो सबसे पहले भी आप ला जो 3 मिलियन होने वाला है, ओकर लिए बहुत बहुत बधाई हो। अभी होए नहीं है। होने वाला है, ओकर लिए बधाई हो। हाँ, तो ज़्यादा दिन नहीं लागे, ज़्यादा ज़्यादा महीना भर के अंदर हो ही जाही, ऐसे मोर उम्मीद है। कहाँ, अभी कहाँ होही? एती बर ताहे तो शूट कहाँ करत हन ना? शूट इहिंचे करन गा, हाथ अतिक फैन फॉलोइंग है, तेमन कब काम आही? नहीं, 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 नहीं। तो? ओखर ले एक प्रॉप्स ये चाहिए रहिथे। एती बर कहाँ सब डिस्टर्ब। तो संगवारी हो, ये तो अपन रहिस नितेश भैया जो है, मतलब नितेश भैया के हर बात में कॉमेडी रहिथे। और आप मोर इंटरव्यू भी देखे रहे हाबो, मोर चैनल में जो इंटरव्यू भैया के ले रहे हाबो, खूब हंसी मजाक के साथ इंटरव्यू होए रहिस हवे। काबर के यार देख, अब बोकरा नहीं मिलत हे तो मुही ल काटे के तैयारी चालू कर दे रहिस भैया। काबर कि देख, प्रॉब्लम तो सबके साथ है भाई। जी, जी। ये अपन टेंशन में जियत हे, जी। ते अपन टेंशन में जियत हे, जी। और मैं अपन टेंशन में जियत जी, जी। अब एला तोर तीर बताहूँ, तो तोर तीर मोला ज्यादा बड़े प्रॉब्लम है। ये तो बिल्कुल सही बात है। प्यार से बात, खुशी बांट के चलो। हंसते रहो, खिलखिलाते रहो। तो संगवारी हो, बस अब मैं आप मन ला मिलाने वाला हूँ काकर से, और नींबू छांट के कदर सुते हे कथे एक झन भैया। आर मास्टर बड़े भैया। तो वो अभी होती सुते हे भाई, मतलब टेक अभी नहीं आए हे। नहीं आए। तो रिहर्सल घलो करत रहिस, सुत घलो गे होही शायद, ऐसा लगथे मोला। सब कोई इंतजार करत हे, महूँ इंतजार करत हूँ, आप मन घलो लगभग इंतजार करत हो। चलो, अब हम मन ओकर से मिलत हन आप मन ला। जय जोहार। अब बिल्कुल सब झन ला मैं एक चीज अउ कहना चाहत हूँ कि गलती माफ करहू, कुछ ज्यादा बोल दे हूँ तो। नहीं, ये सब हंसी मजाक है संगवारी हो, ये सब लाइटली मत लो, काहे कि भैया के स्वभाव ही है हंसी मजाक के साथ बात करना, और जब भी मिलथन यही तरीका से बात करथे, जो कि मोला बहुत ही ज्यादा अच्छा लगथे। तो बहुत बहुत धन्यवाद। तो चलो आप मन ला मिलवाथन, और कुछ बोलना चाहत हो भैया? हाँ, तो मैं एक चीज बोलना चाहता हूँ कि गलती बिल्कुल माफ करहू, काबर कि तोरे मन के लइका हरन, और दया मया आशीर्वाद बनाए रहे। जय जोहार। तो संगवारी हो, हमर साथ है अभी मास्टर भैया। तो सबसे पहले मोर यूट्यूब परिवार की तरफ से, मोर गांव बरी खुर्द की तरफ से आपके बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी हो। तो भैया अभी बताहू, हमन अभी मौजूद कहाँ हवन? अभी हमन कौन से गांव में हन जी? बांसा टोला। बरसा टोला। बरसा टोला। बरसा टोला के गांव में हन। जी, तो यहाँ चलत का है? यहाँ पिक्चर के शूटिंग चलत है। कौन सी मूवी? पिक्चर के नाम है गुइया। जी। जेकर हमर स्टार अमलेश नागेश भैया हीरो के रोल में हवय, नितेश कॉमेडियन हवय। जी। अउ महू मोरो हवय छोटे मोटे। जी, जी। अउ बड़े बड़े कलाकार हवय। जी, जी। तो भैया अभी ये बताहू कि आप मन यहाँ पहुँचे हो, कितना दिन हो गया आप मन ला पहुँचे? यहाँ पहुँचे तो ऐसे 2-2.5 साल करोड़। शूटिंग लोकेशन में भैया? 2-4 दिन होए, ज़्यादा दिन नहीं होए। ठीक, ठीक। तो कैसे लगत हे आप मन ला साथ में सबको एक संग, पहली मूवी हरे शायद एक संग काम करत हो? अमलेश भाई के साथ फर्स्ट मूवी में काम करे के मजा ही अलग है, बहुत ही बेहतरीन। अब दिन ह तो एकदम मस्ती से गुजरत हे। जी, जी। और जितना भी छत्तीसगढ़ के फेमस कॉमेडी किंग हावे, ओमन जम्मो मन हा ये मूवी में हावे। और डायरेक्टर वगैरह कौन हे, ओकर बारे में बताओ। मनीष मानिकपुरी जी। जी। हमर भैया मनीष मानिकपुरी जी हवय। अउ मोहित सर एकर प्रोड्यूसर। जी, जी। तो कब तक चलने वाला है अभी और शूटिंग? ये हा अभी स्टार्टे होए। जी। तो लग जाथे 1 महीना मिनिमम। जी, जी। तो ये मूवी में आपके रोल का हवे, तेला बताते हो? एमा मोर अंडा रोल हे। बिल्कुल अच्छा वाला रोल हे। यहीच बात ला अमलेश भैया घलो बोलिस संगवारी। तो है, बढ़िया रोल हवय। जी, जी। ओला अभी बता के पिक्चर के मजा खतम हो जाही। जी, जी। बहुत बेहतरीन रोल हे। जी, जी। अमलेश भाई ह रोल ला दे, मतलब अच्छा अच्छा ही रोल चुन के दिस, सही बात। डबल अंडा दिस। अच्छा, भैया बतात रहिस कि ये एकर स्क्रिप्ट भैया खुद लिखे हो करके। भैया खुद लिखे, जी, जी। अमलेश भाई, जी, जी। दोनों मिल के बनाए कहानी ला। जी, जी। बहुत पहले बने रहिस हे, बट थोड़ा सीखना रहिस हे। जी, जी। तो बस थोड़ा थोड़ा सीखे हन। जी, जी। ओकर बाद फिर उतर गए हन जी, जी। मैदान में दौड़ लगाए बर। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन हा इंतजार में रहो, बहुत ही जबरदस्त मूवी आने वाला है और भैया मन के मस्त रोल देखे ला मिलही। बिल्कुल, बिल्कुल, बहुत मेहनत करे के कोशिश करत हन और करते रहिबो, संघर्ष जारी रही। जी, जी। तो त संगवारी हो, एसके गजपाल चैनल हरे, अउ ये बिल्कुल ये वीडियो ला सब जगह शेयर करहू, वीडियो लाइक करहू, कमेंट करके बताहू, अउ काखर से मिलना है, अउ कहीं चीज़ के जानकारी चाहिए तो बिल्कुल एला भाई ला कमेंट करके बताहू, आप मन के इच्छा पूरा करे के पूरा कोशिश करही। जी, जी। तो बस मया दुलार आशीर्वाद बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तो रहिस अपन अमलेश नागेश भैया के जो मूवी के शूट चलत हवे, वो लोकेशन सबसे मिलाए के कोशिश करे हूँ। तो संगवारी, कैसे लगिस वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरे इंटरेस्टिंग वीडियो में। बेल आइकन ला जरूर दबा लू संगवारी, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुँचे आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।